चलो तय बेरा अच्छा ही बताई एक लाइन से खाली इशारा करे अगर सुनल होके उताली एक बार ताली बजा के जानी हल्ला करके बता दे आइल बानी तोहरा गलिया सुनले बनी ना सुनले बनी तानी हल्ला करके तानी भोजपुरी वाले अंदाज में बताई कि केने बा हमर ललिया। देखिए आज कार्यक्रम होता तो केहू के शर्म करे की जरूरत नहीं की का टेंगारी चाचा तारो देखत नहीं कि उनकरा के बताओ तो कि बियाह बात कान बंद हो जाला कि देखना यारवा के मुश्किल भइल बा हलिया बढ़ता बेचैनी गाना मुश्किल भइल बा जीना अब पुदीना के बोली रवे बोल दी तनी फीलिंग में बोल है पुदीना ना अच्छा ना वाला अच्छा तनी एक बार लोगों बोल दी कि ले ला पुदीना ऐसा ना धीरे बोले मतलब रवा दुकान लगी ना लगी ऐसे थोड़े ग्राहक बनल जाला। अच्छा ठीक बा पुदीना ना बेच सके नहीं तनी एक बार तालियां बजा के हमरा साथे डाली ले ला पुदीना ले ला पुदीना ले ला पुदीना बारी जाके पुदीना आई पानी तो हटा गलिया कैमरा लगने से बड़ा फायदा होला। देखिए रउआ लोग के भी लोग पहचाने लगे अनुपमा यादव के संगे लोग बहुत लोग पहचाने ला बाकी देखिए अगर रउआ लोग झूम नाचब देखा देखिए होतले कि सब के हुआ के हम हुआ जे हां काहे भगीरथ के बोले हमरा पाठक के नाम से बड़ा प्यार बा पाठक के बोले का हो जाई देखो पाठक जी की तरफ से बहुत रुपए के प्यार आशीर्वाद बाकी ऐसे थोड़ी काम चलेगा। बाकी देखिए कैमरा वाले भैया तो चारों ओर घुमा दे मान केस म्यूजिक उजाला एंटरटेनमेंट बहुत प्यार बहुत आशीर्वाद कि ले ला पुदीना ले ला पुदीना मान के चली टेंगारी चाचा के कुछ कहे के हो तो टेंगारी चाचा कौन भाव में कहे ये भाव निकला ना बोलो ए हो वाह वाह अरे रउए ऐसे नहीं हम खाने वाले निकला
बाकी की जाए निर्दयिया आ जाए है अरे शुभ दयाल भैया हर जाए निर्दयिया। अच्छा हम देखनी कि जबले शुभ दयाल भैया के और पालन पंकज भैया के आशीर्वाद ना रहे तबले कोनो भी गायक ना हो, चाहे कोई भी राइटर हो, चाहे केहू भी हो, सबकर साथ जरूरी है। तो ऐसे काहे कंजूस से खान बैठल बा तनी एगो तालियां बजा दा कि पकड़े धूप मारी होई मैया जय निर्दयिया जय निर्दयिया जय निर्दयिया गाना खत्म करते करते अभी तो दूल्हे का सहरा गा के जाएंगे, पूरा वसूल करके जाएंगे, जितना दिए उतना वसूलेंगे। बाकी हम के चेहरे इशारा करी तने ताली बजा के अनुपमा के तनी आशीर्वाद मिल आई बानी तोहरा हदिया। हम ना जानत रहे कि ससुराल इतना कंजूस बा कि को तलियो ना मिलता कि आई बानी तोहरा गलिया। अरे कुछ मांगत नहीं कि खाली ताली कर बजा दा वाह ठीक बा ना, और कुछ नहीं की मांगत, तारे लोग से कुछ नहीं के मांगत, ये मांगत नहीं ठीक बा। जे हर जाई तने एक बार ताली बजा के खाली आशीर्वाद दे दी ठीक बा कि आई बानी तोहरा गलिया। अभी सुस्त पड़ गए देख लेंगे का गुरुजी रे एकदम से हमार दिल वैसे टूटल बा, हम जन गाय वाले रही आरे पंकज भैया गा देना कि आई बानी तोहरा गलिया एने बाज हमार ललिया आई बानी तोहरा गलिया एने बाज हमार ललिया देखना पिया हमार आई सन भइया बलिया बढ़ता चलिए गाना मुश्किल भइल बा जीना। अब देखो झूठ मत बोलिए, पुदीना सब कुछ सुने बा, ब्रिजेश जी बोल के वजह से मत बोलिए, बोला